अरे इसे, खड़ा हो ले, तेरे मामा का फोन आ लिया है, फैक्ट्री में जाणा है, वे पार्सल धरवाणे हैं। अरे सुणै कोनी तन्नै? देर है, रुक जा ना, सुण थोड़ी देर। कई देर होगी भोंकदी हाणी मन्नै, सुणाई ए कोनी करै। देख ले, वो कसता भी हो तो थोड़ा। एक हफ्ता हो गया, हैं? क्यों रे माँ, क्यों भड़क बिठा राखी सवेरे सवेरे? अच्छा, भड़क भी मन्नै बिठा राखी सै, काम क्यों ना कर ले जाके नै? कोनी करता काम है? के काम है वा सुसरा, काम मेरा बता। के काम कोन्या, फैक्ट्री में चला जा, काम तेरा मामा आपे समझा देगा तन्नै। घणे देखूं मेरा मामा बरगे, मैं ना जांदा। ना जांदा तो खागा के? इसा बीए कोनी पढ़ रहा अक जाके किते ऑफिस में बैठ जाएगा तू। भूखा मर जाऊंगा, काम मैं भी ना करदा। ऊं भी मेरी जीण की इच्छा मर रही है, कोन्या जीण का जी करदा मेरा। क्यां तै कोनी जीण की इच्छा? घर कोनी बसाणा तन्नै? क्यों मन्नै जिंदा जी मारै है तू? जब तै टींगरी के पाछै पड़्या है ना, तन्नै जीणा हराम कर राख्या सै। इसी ए तो वा है, अर इसी ए जबान तेरी चालण लागी बे। अर शुक्र सै इस घर में ना आई, ना घर के तीन तेरह कर दे। अर जिसा बाळक मन्नै चाहिए था ना संस्कारी, अर मेरे हिसाब तै चालण आळा, उसा मैं ले आई। ले आई ना, तो भुगत उस बाळक नै तू, मेरे सर पर ना थोपै। कमा के खुआ माँ, मन्नै काम की नहीं कह देगी। मेरी मर्जी तै ब्याह करूँ है ना, मैं सौ बै काम करूँ है और खूब दाऊं कमा कमा ल्याऊँ है घर में। अच्छा, उसनै तो मैं खुआ दूंगी, तू के खागा न्यू बता दे, फेर भूखा मरेगा? यार, तो को दिन में बाबा बणने आळा है। हाँ, तो बण जा फेर, ढील क्यां की है? आए बाबा बणने आळा। बण जाऊंगा, ये बात है ना। मैं तो फैक्ट्री में चला जा, ना तेरे गट्टे नै तोड़ दूंगी मैं। मेरा साळा की लागै सै फैक्ट्री जी, मेरे हिसाब तै इस घर में काम ही नहीं होंदे, तो क्यां खातर कमाऊंगा मैं? एक छोटी सी बात कही थी, अक एक छोरी नै पसंद करूँ हूँ, उसके गेल ब्याह करूंगा, वो तो करवाया कोनी गया। इब इन्नै काम और कर करके दे दूं मैं, मजदूर सूं मैं। तो के सै तू? मालिक सै इस घर का? जब तक मैं जी हूँ ना, मेरे हिसाब तै सारा काम चलेगा। हाँ, तो माँ, मैं भी या बात समझाऊं तन्नै, तेरे हिसाब तै चला, सारा काम तू ए करै, मैं नहीं करया करदा। इब जागा कित रे? टूक ना मिलेंगे टाइम पे, सोच लिए या बात। कोई बात। फैक्ट्री में नहीं गया तै। घणे ठिकाणे सैं, खा लूंगा आप किते। ठिकाणे एक दो दिन के होया करें, मैं देखूंगी तेरे ठिकाणे, तू बढ़िया करा फिर। व्यवहार बढ़िया होणा चाहिए माणस का। ओ, डट जा व्यवहारी तू। व्यवहार है। के कहा करै? थारे घरां गई थी तू? फिर तेरी माँ नै किमे विदा विदू कोनी दी? दी थी, वा दी तेरी माँ नै ऊंझ ली। तो किमे कोनी बच रहा? किमे कोनी बच रहा, चवन्नी भी कोनी मेरे धोरै तो। अरे तन्नै शर्म आवै थोड़ी बहुत? शर्म क्यां की आओगी? अरे एक बात बता, कमांदा धमांदा माणस भी शर्मावैगा के? कड़ै से वा तनखा तेरी, मेरे ती भी दे दे, बरत लूंगी मैं भी। तनख्वाह मेरी माँ खत्म है। तो माँ के जब पल्लू का बंद कराणा था तो प्रथा क्यां तै रचाया? बहू के खर्चे कौन पुगावैगा, नू बता दे मन्नै एक बै। अरे तो थारी म्हारी जोड़ण लाग री वा, ब्याह तै पहले कहा करदी, अक बेटा तनख्वाह मेरी खत्म रहण दो, थम तो खामखा फूक दोगे, पाछै थारी बहू के करेंगी? मन्नै मत चलावै, सारी समझ में आवै मेरे। गुण तो तेरे में सै कोन्या, गुण हो ना तेरे में, मेरी माँ नू गड्डी काढ काढ के दे तन्नै। रहण दे, बढ़ाया माँ का ही माती। चुप चाला कोई और नौकरी देख ले अपणी, इस मामा की फैक्ट्री नै तो छोड़ दे। मेरे आगै ना घणी तो बोलै मन्नै। घणी क्यां तै ना बोलूं मैं, 200-200 रुपया खातर भी हाथ फैलाणे पड़ रहे मन्नै। सिगरेट मेरे पास है नहीं, इस लाइटर तै तेरी नास नहीं दूंगा चाहे से। 100-200 रुपया खातर ये काम तो करे सकै है मर्दा, ये काम तो तेरे बस की कोनी। नू तो है कोनी, ले कमा के ले आऊं 10 रुपये अपनी लुगाई का हाथ में भी धर दूं। 24 घंटे माँ का लग भरी जांगे। या बात सै के, यो लाइटर दिखे है, 20 का ले आया था, ले, 10 का चलाया जागा। 10 रुपया खातर पै पै कर रही है, बाळक सै छोटी। मैं मजाक नहीं कर रही हूँ। हाँ, तो मैं भी कोनी करता मजाक। के तो माणसां की ढाल रह ले, नहीं घर छोड़ के चली जाएंगी, फिर हांडी जाइए। जा, देश जा छोड़ छोड़ के, घर छोड़ के चली जाएंगी। तेरा बाप तो पहले कही थी और तेरी माँ तै भी कही थी, अक हम लाग रहे हैं अपणा फैक्ट्री में, खुद की में, मेरे पे कोना किसी की ढोई जा। ढोणी पड़ेंगी ये तो, अगर घर बसाणा तो अपणा, और जब उजाड़ना तो या चाली मैं। ढोणी पड़ेंगी ना, तो चाल गेल्यां तासळा ठा ले। मैं तो चाल पड़ूंगी, तू चालणिया बणे। कोडे पे कह ले। अरे बेरा ना के लेबर का काम था इनका, के तैयार हुई है, मैं तो चाल पड़ूंगी। आड़ै आके लाग गई, दोपहरा हो रहा सै, तन्नै न्यू कोनी बेरा, टूक भी पाथणे सैं। आए मैं डांगर देखे, सारे खिंडा गए थे, कट्ठे करण लाग रही हूँ। तो ये तो पाछै भी कर ले कट्ठे, जी लिकड़न नै हो रहा भूखी मरदी का मेरा। हाँ, तो तड़के तो चार बिस्कुट दे के आई थी, मैं फिर घाम घणा हो जाया है, नू तो भी देख, दोपहर में क्यूकर काम करूँ, मन्नै तो चक्कर आण नै हो जाया है। तेरे चक्कर आणे पहले दिखे तन्नै, मैं चाहे मर जाऊं, कोई फर्क ना पड़े तेरे तो। फर्क तो क्यों ना पड़े माँ, फर्क तो पड़ेगा जब थारे किमे होगा तो। पर मैं तो नू ही सोच के आई थी ना, मखा पहले बाहरला सारा काम निपटा लूँ, फिर घाम हो जा है। अर रही भूख की बात, तो फ्रिज में फ्रूट भी धरे थे, सांझ आली रोटी भी बच रही है, और सवेरे थारे ते बिस्कुट दे के आई थी। अच्छा, इब मैं बासी रोटी खाऊंगी। थम दो दो घोड़ी क्यों बांध राखी हो खूंटे के? के बनेगा थारा? और जबान देख कितनी चलाण लाग रही, कैंची के ढाल। कदे तो प्यार तै बोल्या कर माँ, हम घोड़ी हाँ, बेटी हाँ तेरी, कम तै कम नू ही देख लिया करे अक बहू बेटी हो सै। कल थारे छोरी होती, उसने ब्याह दी, और जब उसकी सासू नू बोलती तो किसा लागता? न्यू क्यूकर बोलेगी, काम ना करे तो। और दूसरी बात, बेटी नै माँ की चिंता होया करे, थमनै सै मेरी? माँ, चिंता सारी है, पर तन्नै हम मशीन बांध राखे हाँ। अक इब 5 बजे या चीज चाहिए तो चाहिए, ऊपर नीचे थोड़ा बहुत हो जाया करे, घर का डांगरां का काम सै। अच्छा, हमने तो कदे काम करया है कोनी, इसका मतलब? कड़ै करया माँ, भैंस तो मेरे ब्याह पाछै ल्याई सै तू। डट जा, दो ए महीने बेची थी, सदाए डांगर रहे हैं पाँच पाँच चार चार तो। मन्नै तो देखे ना, इब भी उस भैंस का मैं ही करूँ, कोई ना करता और घर में। तो और बणा के गा तेरा, काम खातर ल्या रखी हो, और घणी जबान ना चलाओ, अगर होली ना तेरा पाड़न वाली सुई पे माँ, कई बार होगी बात बात पे डंडा मत ना ठाया कर एक तो। क्या गलत कह दिया मन्नै? तो अच्छा कौन सा कह दिया? और तेरी सासू लागू हूँ, इतनी जबान चलावे, तोड़ दूंगी इन्ने। तोड़ रखे ये तो, और के बात बात पे काम खातर ल्या रखी, काम खातर। नौकरानी थोड़ी, बहू हाँ, थोड़ी तो इज्जत दे लिया कर हमने। इज्जत दियोड़ी तो सिर पर बैठ रही सो घणी, इज्जत दे लिया करे, आगन हो ले, अक दूं इज्जत इबे। मैं किस दिन सर पर बैठ गई, मन्नै तो ना दिखी। ना, तन्ने क्या दिखा थी? ये पैरां के, के मेहंदी लाग रही सै, आगन सरक ले, मसक मसक चालै सै जमा ए। यू के कर रखा तन्नै? के कर रख्या सै? अरे नू तो बहू ना आगे करी डंडा कै, या भैंस सै के, बहू सै घर की। फिर बहू सै तो काम ना करेगी तो कहूँ तो गी है। तो फिर प्यार तै कह दे। डट जा, प्यार का पुजारी तू, काम ना दे नू ये। लठ आणा जरूरी सै। लठ इसका मार दिया, और नू बताई तो मार भी दूंगी। हाँ, ये काम जाणी है, मार भी दूंगी को, तू काली बात सै या। तन्नै किमे काम है ना वो बोल, बैठ गया चिलम नै लेकर है। तेरी वजह तै मन्नै लोग गली में बोलण कोनी देंदे, न्यू कह रांड का गुलाम सै। क्यों, लोगां के किमे ठा रख्या सै? और मन्नै तो कोई किमे कोनी कह कदे भी, पर असल बात तो या सै ना, तू किसे नै जवाब कोनी दे, जित बोलै सै। तू शहजादी सै, तेरे आगै कौन बोल ज्या? किसकी हिम्मत सै कहण की बता? सारा गाम बसदा हांडै सै। क्यों, मैं सींग मारूं सूं, गोली मारूं सूं गाम कै? सींग मारूं सूं, गोली मारूं सूं, कोई बात हुई? बस दोनों बालकां का काम बिगाड़ दिया, हैं? कुछ अच्छे पढ़ लेंगे, नौकरी लाग जाएंगे, बोले मेरे भाई की कंपनी सै। तो दोन्यां का काम ए देण लाग रहा मेरे भाई नै। ना, स्यान मानना चाहिए, स्यान मानण की बजाय न्यू और कहवै है, के कर दिया तेरे भाई नै। ये ढूंढ में बैठे सै ना, यो मेरे भाई नै बणा के दिया था, ना झोपड़ी थी थारै, था भी किमे। 10,000 रुपया में के हो जाएगा? दोनों बालकां का 20,000 भी ना आण दे, बता के कर ले। अच्छा, 20,000 रुपये न्यू ए लागै सै तन्नै? सारी उम्र मन्नै काट दी तेरे भाई की कंपनी में, ये रिटायरमेंट कर दिया, पिलसण बंध गई मेरी। जित बड़ी बड़ी फाकै था वो, बोले ना बुढ़ापा में किमे दूंगा भैया। तो किमे देण नै के दे, तेरे दोनों छोरे लगवा दिए और इब इसका घर चकला लिया, ना सबर आंदा तो। तो काम कोनी करै छोरे? फिर काम करै तो, वो तो कितने चाले करेंगे। करड़े काम हो रहे हैं भाई। करड़े काम भी ये हो रहे सैं, हाँ? तन्नै कर राखे सैं। मन्नै किमे ना कर रख्या, माणस फालतू नहीं बोल जाएगा, बता दिए। इज्जत करै तो हजम ए कोनी होंदी तेरै। इब तो लोग कहवैं मन्नै रांड का गुलाम, मेरे तो माथा पे लिखेंगे। फिर लिखवा ले ना। लिखेंगे। हाँ, सब लोग का डरी जा बस। लोग खाण नै दे सामने सुसरे। जेली पो दूं किसे कै मैं। जवाब दिया करे, जेली पोण की जरूरत कोन्या, एक भी चुसक जा तो। एक लेखक तू रही जवाब देण नै, सारे घर में होया करेंगे। हाँ, तो मैं तो जवाब दूंगी, मैं ना सुणूं किसे साला की। हाँ, क्यों सुणेगी? सुणेगी। काम सै वो कर ले। सर घणी मेर ना भरया कर बहुआं की, ना टूक नहीं मिलेंगे, बता दी सै। आगे के देख ले, अपणे भी टूटेंगे। सदा ए जवानी कोनी रहणी, आगे दिन सोच दी सदा ए इसे रहवांगे। सदा कोई जवान कोनी रह्या, अर दिखण लाग रही सै मन्नै आगे तै। फालतू ना बोल्या कर मेरे आगे। तेरा राज खत्म होगा, बहुआं का होगा, फिर ये बहू लठाऊंगी, आगे आगे तू होइए। मेरे जिंदे जी तो बहुआं का राज आणता रह्या। लठ ठाऊंगी, किसे की हिम्मत कोनी मेरे पर लठ ठाण की। अमर गाथा लिखवा के आ रही है। मानो को माणस घणा फालतू ना बोला, बहुत होली सै। एक जट्टा है, कितनी जबान चलाण लाग रहा सै। सुणो के? तमने बोलूं हूँ। हाँ। सारे कामां पे ध्यान है, कदे अपणी लुगाई पे भी ध्यान दे दिया करो, मर रहा है कि जीवे है। जिंदी जागदी खड़ी रे, के मर रहा तेरा बता? मर तो मेरे अरमान गए जिस दिन तै इस घर में बड़ी है तू। देही तै जीऊँ हूँ, आत्मा तो जमा मर ली मेरी। मरणी थी तेरी आत्मा तो, मेरी आत्मा नै मार के इस घर में बड़ी तू। धक्का तो ना करया मन्नै थारे गेल, ब्याहण गए थे तम मन्नै, जब भी फेरा बैठी थी अर जब भी विदा होकर आई थी तेरे गेल, सात फेरे लिए थे, तन्नै सात वचन भरे थे, चाहे लोग दिखावे खातर भरे हों, पर मेरे खातर तो वे साचे थे ना, क्यों ना निभाता इब उनने? ओ भगवान, गलती होगी। राजा हरिश्चंद्र कोनी मैं, जो मन्ने वचन भर दिए, अर इब सारी उम्र उन्हें ढोंदा फिरूंगा मैं। लुगाई का आदमी भगवान होया करे। राजा हरिश्चंद्र की तो औकात के फिर, और उस भगवान का होंदे सुहांदे भी अगर वा लुगाई दुखी है ना, और उसकी आंखां में आंसू आवे है, तो आदमी ना डूब मरना चाहिए। आदमी की नजरां में भी लुगाई महान होया करे, पर मनपसंद लुगाई होनी चाहिए वा। क्यां तै? कद बनूंगी मनपसंद? अरे कौन सा ऐसा काम कर दिया मैंने जो तेरा मन ना चढ़ री, नू तो बता दे मन्ने। तू रहने दे, छोड़ दे इन बातां, तू जो काम के थी वो बता दे। मैं काम कहण ना आई, मैं तेरे सिर्फ इतना कहण आई हूँ, अक तेरे होंदे सुहांदे भी इस घर में कोई इज्जत कोना मेरी। थारी माँ ऊपर आंसू और नीचे टूक राखे है। काम करूँ तो मारे, ना करूँ तो मारे, कदे दुख सुख तो वा पूछे कोन्या। ऊपर ते तू भी कदे मेरे जड़ में बैठ के दो बोल प्यार के ना बोलता, कित जा मैं। इज्जत तो इस घर में मेरी ए कोनी। अर ऊं भी मंत्री ते मंत्री टकरा रहा है, इतनी बड्डी मंत्री तो तू है, इतनी बड्डी महामंत्री मेरी माँ सै। तू जाणे अर मेरी माँ जाणे। क्या करूँ फिर, पाड़ दूँ इस संसद ने? पाड़ पुड़ दे, मेरी माँ ने बेरा पड़ जा मनपसंद मंत्री चुनण का। शरमा ल्यो किमे, अर सारा रोला थारी माँ का कोन्या, ना मेरा काम का, थारी कमाई का है। तम क्यों ना कमाते? जिस घर में माणस कमावे ना, उसे की लुगाई की इज्जत होया करे। अच्छा, मेरे तो ये बात समझ में आई है। तो सिखा के भेजी है माँ ने। मेरे ते नू बता दी है, मैं हो रहा हूँ बाबा बरगा। काम कुम करने की कोई जरूरत नहीं है। क्यों हो गए बाबा बरगे, हैं? अरे मेरे ब्याह ने टेम में कितना क्यों शौक मारण लाग रहे हो मेरे? अरे मेरे ते पहले अरमान मरे पड़े हैं, तू मेरे गल में ना घल, बस तू तेरा काम कर ले लुगाई, बता दिए तेरे ती, मेरे ती दोबारा काम की नहीं कह देगी। सही है, काम की भी ना कहूँ, तेरे ती बोलण बतलाण की भी ना कहूँ, साथ के ते आणा जाणा तो बहुत बड्डी चीज होगी, फिर क्यों राख राखी हूँ? कर दे मेरे बाबू ने फोन, नू कह ले जा अपनी ने। कर देगी फोन भी, जो ले आई थी वा ए करेगी। वो भी माँ ही करेगी, फिर तू कौन है? मैं खामखा, खामखा हो रहा हूँ इस घर में। ठीक है, कदे मेरी पहले कदे सुनी नहीं मेरी माँ ने, ये भी नहीं सुनदी। खुद पे छुआई जाए, इसे घर में ब्याही गई हूँ। मैं तो उनको ठा जा पा, बेरा लागे मेरी माँ ने भी। ये आई है या बता, खामखा गल में झाड़ घालती है बेमतलब में। वा थी छोरी तो एक, हैं? बोलण तै पहले मेरी बात तै समझ जाया करदी, ये मेरी फीलिंग ही नहीं समझ रही। बनाओ बेवकूफ सारा कुणबा मन्ने ही। सिर में दर्द हो रहा साहब। ले माँ, तो बाबू का डोगा कल बगा के मारा था ना, प्लाट में पड़ा था, कुतड़े ठा ले जाए ना। ठीक करा लिया, खामखा नी और नुकसान हो जा ना तो। हाँ, यो ही लठ है एक संभालण खातर। तेरे तो ना लग गया सही पे। मैं ब्याह में जाऊंगा, कै दिन हो गए मन्ने कहंदे कहंदे। इतने आड़े तो थमने भी कोनी खाए मार मार के भात भरवाण खातर, जितने मन्ने ब्याह में जाण खातर खा रखे हैं। तो मैं के नाटू सूं, जाइए 2 घंटे, और आंदे आणी मेरे खातर लाडू लूडू भी ले आइए। लाडुआं की तो बड़ी भूख सै माँ तन्ने, रुपया को दे देंदी ने काढ़ के, अगला बेटा चला जा ब्याह में। तो रुपया का तू के करेगा? पर तू ब्याह में जाऊंगा कि मैं तो करूंगा क्या, क्या में जाऊं मैं? बस में चले जाइए। हाँ, बस में चले जाइए। अगले दिन फिर फैक्ट्री में भी जाना, तो किमें तो मामा छुट्टी घणी दे है। तो छुट्टी क्या खातर लेणी सै तने? मेरे पे कौन जा, जा बस में, रुपये दे दे माँ, देख सीधी बात सै। तो फिर के जहाज में जागा न्यारा है? लत्ते भी कोनी, चप्पलां में जाऊं के? फिर चप्पल सुथरी है, इब तो ले आया था, 2-3 महीने होए सै। हाँ, फिर तो इन्हें काढ़ के सर पर धर लूं, है ना? और नू बता, देखो कितनी सुथरी चप्पल लेकर आया हूँ मैं ब्याह में। फिर सुथरी तो सै ये। हाँ, बटेऊ की जूती थोड़ी ना लुकाऊंगे, मेरी चप्पल लुकाऊंगे। हद होगी, घणी जबान चालण लागी। हाँ, तेरा थोड़ा हाथ चल जाए तो क्या हो जाएगा? मेरा हाथ चल लगा, चला दूं के? दिखा सै यो। नहीं देना तो नट जा। मैं अपना फैक्ट्री में जांदा। पैंडा कोन छोड़े? हाँ, बहाना चाहिए तने फैक्ट्री में ना जाण का। तू टाल करके दिखाइए तने तो मैं बताऊंगी। तो चवन्नी देखण ने कोनी मिलदी, आड़ घिसण में क्या आया? ले सब। पकड़। क्या करूं इनका? तो किमें ले आणा हो ले आइए बस, घणे सै ये तो। बाटा की चप्पल आऊंगी। उल्टे दे दे रहा। बाटा की चप्पल आवेंगी, लोअर टी शर्ट ले आइए बढ़िया, और पहर के चला जाइए। मन को मारूंगी तेरे, और भी 70 काम सै, घर का खर्चा कोन्या। इनमें तो कौन जा जा। और फैक्ट्री खातर को माणस टोह लियो अपना। उल्टे दे रुपये, टोह लियो माणस, चुपचाप चले जाइए, ना घर ना बड़न दूंगी, देखूंगी किस जागा फेरे। सूख ज्या है, गर्मी में न्यू कोनी ना पाणी गेर द्या, इनके हाथ कटी जा सै। सीधी बगा दे पाणी इसमें। बालू रेता सै। गेर डोलू डोलू दे। बालू रेता सै, जड़ कट जाएगी इनकी। इसे भले कोनी को और रेत गेर देंगे इनका सारा सारा। 500 रुपया हक दिए छोरा तन्नै। तो के हो 500 रुपया तै? क्यों, 500 रुपये नहीं होए सै? अरे आजकल बालक है, अपनी अपनी गाड़ी घर की सुन के दो रहे। वो गाड़ी बालक ब्याह में जाएंगे, सुथरे लागेंगे। आप तो गाड़ी भी कोन्या है, अरे कम तै कम किराया करके ले जा रहे, सुथरा लाग रहे, उसका भी जी करे ब्याह में जाण नै। रहण दे शिक्षा देण नै, दुनिया कहेगी ना, न्यू कोना चालना मन्नै, अपने हिसाब तै काम करूंगी अपने घर में। यो के हिसाब होया? 500 रुपया में लत्ते ले आओगा के, जाओगा के, भाड़ा भरेगा, नू बता दे। हैं, के सांग रचे यो? अरे कम तै कम 5-4 हजार रुपये दे दे रे, फिर भी काम चाल ज्या अगला का। 5-4 हजार रुपये? 10,000 तो महीने में कमाओ सै। नुए बरती गए ने तो ढूंढ क्यूकर चालेगा? कहना आसान सै और घर चलाना मुश्किल सै। डाके कित्ते मार के ल्यावां माँ, फैक्ट्री में जाण की ड्यूटी लगा रखी, छोड़ जावां, हाँ। फिर जाओगे? मन्नै भी दे दे 2-4 हजार रुपये, कपड़े ल्याऊंगा, देख, या बुरशट भी उसकी पा रखी है सोनू की। ऐसा ऐसा और मन कर गाल में कढ़वा ले इसने। भाई भाई का किसने बांट्या और क्या खातर कढ़वा लेगा? उसके लत्ते सै, तू पहरो चाहे वो पहरो, के फर्क सै? काम तो चलण लाग रहा है। ब्याह में इसे पहर के जागा के, इधर घर में बांध के लत्ते सै ये, कंपनी में भी ये पहरे सै यो, ये उस मजा ब्याह में। तो इसने के बरात में जाणा सै, ये तो फैक्ट्री में ही जागा। फिर नहीं काढ़े कच्छा बनियान में चल्या जाऊं, शर्म कर लियो माँ। म्हारा मामा की तो फैक्ट्री, अर मोरा तो जमा भुंडा होके जाऊं। लखावें सब कसूते ढाल मेरे कानी सारे उड़ै मजदूर है। लखाण नै तेरा टिक्का काटेंगे वे। अर ले जाइए 500 रुपये, ले आइए लत्ते, क्यों झिकण लाग रहा सै? के कह सै? खसमड़ी, के हो 500 रुपया, नू बता दे, हैं? के लेके जागी? किम्मे कोन जाओगे ली, नू ही मर जावांगे आड़ै। रहण दे। मामा के लगाओगी सोना की मंडेर। मेरा मामा की फैक्ट्री दिखे सै अर मेरा मामा दिखे सै, हैं? हम तो बंधुआ मजदूर बना रखे सां उड़ै, किमे काम हो चाहे ना हो, जाओ फैक्ट्री में, जाओ कंपनी में, इसा जुल्म ना होया करे माँ। क्यों जुल्म? मांगे तो आंख दिखावे। जुल्म ने फांसी तोड़ दिया तू, हैं? और उड़ै तै रोजी रोटी आवा करती। चाहिए 500 रुपया, मेरा एक पैर की चप्पल भी ना आवे, 500 रुपये दे। हाँ, तो फिर ठीक सै, टाल कर दे, चप्पल सही है, यही पहर के चला जाया कर। तो दे दे, क्यों खामखा झा झा करे सै? तो उस ताईं 500 दिए, हर 500 इसने दूंगी, लेने के तो ले लेगा, टाल कर देगा। काम लागेगा था, इब आगे जमा नहीं जाऊं, बता दी सर, मेरे ते कहिए भी ना काम की। हाँ, तो तू ना जाइए, तन्नै मैं बताऊंगी। तेरी तो याद है उस, तनख्वाह ले आओगा, इसका हाथ में दे देगा। बता या कितनी तिजोरी मान रखी सै, अपने न्यारे धर ले, थोड़े घणे खर्च होगे। हाँ। मांगने कोन पड़े इसते। या शिक्षा और दे दे उन्नै, तू तो बहुत स्याणा है। मेरी बात सुन ले, जे 1 रुपया भी तनख्वाह में तै कम पाया, तो उन्होंने की कोनी, तेरी भी खैर कोन्या सै फिर। कोल्हू में पिटवा दे सारयां नै। अरे ये बालक सैं, खाओ पीओ कमाओ, क्या खातर है, नू बता दे ना, क्या खातर है? ओढ़ण पहरण खातर, खाण खातर है। सारयां नै न्यू उड़ावां ना रुपया नै, तो किते नै यो ढूंढ इस तरह बणना था। अर तू तो शिक्षा देना रहने दे, जवानी में कदे घर संभाला था के? यो तो मन्नै संभाल लिया, तो बस्या बसाया रह रहा सै। ओहो, बहुत बहादुरी कर रखी सै, हैं? तेरा भाई की कंपनी में सारी उम्र नू ही काट दी ना कमात में। तू काम कर ले किमे सै जो। सारी हाण भाई पर रोना पड़या रह सै। भाई, भाई, फांसी तोड़ दे मेरा भाई ने, थारा तसल्ली आ जाता बाबू बेटा का। भाई, कंपनी के होगी? भगवान ने चार ईंट के लगा दी तेरे भाई ने कंपनी के। हाँ, तो तू तो लगा लेना, तेरा ढूंढ का चार ईंट को लागी ना तेरे पै तो। वो कर्मा की बात सै, कीलड़े साग लिया के, ठीक सै? कीलड़े हाँ, सै। वो तेरा बाप ला रहा था नौकरी। तो तू किल्ले पाड़ के ना बना ले रे, दिखा किमे कर ले रे, फैक्ट्री तू खड़ी कर ले रे। बस बखत माड़ा हमारा, किल्ले पर बड़े से। नीत माड़ी सै, बखत माड़ा कोन्या, काम करण की नीत कोनी थारी। बैठे बैठे दे दो खाण ने। सुने। ले रुपये। रुपये छोड़ूं था मैं। 500 रुपये? दिमाग खराब हो रहा है के? इतने रुपये में ब्याह में जाया करे? और 50,000 रुपये कड़े तै आवेंगे? माँ नै बोली, जाओ तो ले जी, ना टाल कर दिए। माँ ने शर्म कोनी आंदी कतिए? उन्होंने बेरा बहू जागी गेले, 500 रुपये थमा दिए। थोड़े बहुत तेरे पे भी होंगे, उनमें काढ़ ले। और माँ नू कह दी, अपना घर तै ले रही है तेरे लत्ते, वे पहर जिए। ले दे दे वे लत्ते ही बे, पहर जांगा। कड़े तै दे द्यूं, और तेरा ही ठोड़ कोनी, नू पार कोनी पड़े इस घर में। भिखारियां ते भी भुंडी हालत बना राखी म्हारी। ये 500 रुपये दिए है माँ ने, तै इन्हें भी भिजवाओगी उल्टे। ले, ले, पोंछ ले इन्हें। दिमाग खराब कर रखा है। कदे तो सीरियस हो लिया करे, सारी हाण मजाक में ली जा बातां ने। देख, तेरे ते साफ साफ बताऊं मैं तो, हो रही है ब्याह ब्यूह में जाना तो, फैसला कर ले अपना, नू पार कोनी पड़े। फैसला कर रखा है, कागज भिजवा दिए, साइन मार दूंगा, ले ले तलाक। फैसला कर ले। मैं एकला ही सूं इस घर में, हरीश भी सै, वो है ना बोलता तो मैं क्यूकर बोलूं? वो तो कोनी बोले, वो तो अपनी बहू ने भी पसंद ना करता, बाबा बनन नो रे जमाए। तेरी भी बता दे, तू पसंद करे कि नहीं करता मने? यार, तू एक दिमाग लगा के बात सोच, मेरी आज तक की सारी तनख्वाह मेरी माँ में जमा है। जिस दिन मैं उसके स्यामी हो गया ना, फुट्टी कौड़ी कोन दे। तो तेरी हथेली पै कद आओगी वा तनख्वाह, नू बता दे मन्ने, कद सी दिन आओगा वो? वो के मरया पाछा आओगी, बकवास मार रही। और जिस दिन सूती हो ना, उस दिन दे दिए घेटी में गूठा, और मेरे तै बता दिए, मैं बैंक में चला जाऊंगा रुपये कढ़वाने। ढंग तो इसा दिखा मन्ने, तन्ने भी तेरा ढूंढ कोनी बसाणा, उजाड़ के मानेगा। तेरा तो दिमाग चल रहा है, ले आगे पीछे या बात आओ है, उजाड़ के मानेगा, उजाड़ के मानेगा। बसाण के चक्कर में तो मैं चुपचाप पड़्या हूँ, दिखती कोन तन्ने? मन्ने तो सारी दिखा है, पर तन्ने दिखणा बंद हो रहा, तन्ने अपनी आंख मीच ली, तन्ने माँ माँ दिखा, बस लुगाई तो दिखदी ए कोन्या। अरे तो बिनौण, माँ का हाथ में सै सब किमे, ज्यां तै माँ दिखा सै। तो थारा हाथ में कद आओगा? मन्ने कोन बेरा कद आओगा। कद चलाओगे अपना घर ने खुद तै? मन्ने किमे करना पड़ेगा? तो एक काम कर दे तू, हरीश आली बहू तै बात कर, वा हरीश तै भी कह देगी। हरीश बोल देगा, मैं ही बोल दूंगा। मैं एकला बोलदा सुथरा लागूंगा? ठीक सै। इसा काम ना कराओ, दोनों रोड पे पावां। ले रुपये भी दे आऊं, कह दूं कोनी गई वा। दे दे यार, 500 तो दे दे, आ जाएंगे किमे, चूड़ी चाड़ी ले आऊंगी। क्यों गुस्सा में हो रहा है? गुस्सा में के हो रहा हूँ? कदर ए कोनी इस घर में, नू मान्ने फालतू आदमी है तो। कदर तो सबकी इसी है, थमने के बेरा कोन थारी माँ का, शुरू तै इसी बताऊँ मैं तो। तो फिर इतना थोड़ी होया करे, हाँ, कितना होया करे बता। ना, या तो थारी बात ठीक है, ये बाद में बाहर भीतर जा, ओढ़न पहरण खातर तो अच्छे कपड़े होने चाहिए उसके। कोई बात नहीं, लो, ये 5000 रुपये हैं, ये ले जाओ और कपड़े खरीद ले आओ। माँ ने दिए? माँ ने तो दिए हैं, पर मेरी माँ ने। तेरी माँ ने दिए तो यार तू राख तेरे पैसे ने, मन्ने क्यों देवे है? क्यां तै? थारा और मेरा परिवार के न्यारा है? और एक बात बताऊँ ने, माँ ने लुक छुप के दिए थे मेरे ती, अक अपनी सासू ते मत ना दिखाइए बेटी, वा कंजूस है, और तन्ने जरूरत पड़ जाएगी इनकी, तो आज जरूरत है। एक बात बताऊँ ने, एक लुगाई की सबते बड़ी जरूरत या होया करे, अक उसके धणी की बेइज्जती ना होवे, हैं? चार आदमी इज्जत ते देखें। और आज जब तम इस हुलिये में जाओगे उड़े फैक्ट्री में, तो थारी तो बेइज्जती होवेगी ना। तम इन ते अपने कपड़े ले आओ। देख, एक तेरी माँ है जो मेरे बारे में इतना सोचे है, और तेरी भी खूब करे जाएगी, और एक मेरी माँ है, जी तो पीछे नहीं छूटण लाग रहे। पांचों आंगली बराबर ना होया करे स्याणा। कई कई आदमी हो हैं इसे, जिन खातर पैसा ही सब किमे हो है, पर टेम आण पे उनके भी समझ में आ जाया करे अक परिवार, रिश्ता, नाता ये जरूरी है। पैसा तो आनी जानी चीज है। जब तो बड़े बुढ़िया ने कहा है, अक रुपया हाथ का मैल हो है, और वो उस तरह ही तारना चाहिए। लो, जाओ तम बाजार में जा आओ। मेरा है यार, एकली पैसा की बात कोनी यार। माँ ने कदे मैं अपना बेटा समझा है कोनी ने। आज तक कुछ भी बात कोनी मानी मेरी। क्यां तै ना समझे बेटे, थारे एकले की बात थोड़ी अनसुनी करे है, बाबू की भी करे है, हैं, सोनू की भी करे है। इसका मतलब तो नू कह दो कि माँ किसे की भी ना मानती। फिर सच में कोनी मानती। बाबू ने कड़े जाना है। बाबू आज कोई फैसला लिया हो बाहर तै जाके ने, उसने मोड़ देगी, चाहे उसकी 20 आदमियां बेइज्जती हो, चाहे 10 में हो, माँ ने कोई मतलब कोनी इन बातां ते। इसने चौधर कह्या करें, और थारी माँ का चौधर मुंह लाग रही सै शुरू तै, वा क्यूकर छोड़ दे अपनी? ना। अच्छा, एक बात बताओ, थारी तो सुना सुना है, म्हारे तो मार तक देवे है, बटोड़ा में मार दे, पानी जा रहे हो, जाके कुएं पे पीट दे हमने, हम तो कुछ ना कहती। क्यों? बाबू के घर हम नहीं जा सकती, पराई जो कर दी अपने बाप ने भी। और आड़े तम सुनो तो सुनो, ना तम भी म्हारी बात नहीं सुनते, हम के फिर घर छोड़ जावां? देख स्याणी, आज तै पहले मैं भी तेरे तै दूर दूर रहा करता, पर तेरी कदे नहीं सुनी। पर आज है ना, तन्ने दिल जीत लिया मेरा। माँ आगे तेरे ती किमे कहवै ना, मैं उमरा लूंगा तेरी। और एक दिन तो भूंडा होना सै ही। ना, ना, भगवान इसा दिन क्यों करे? लो, पहले तो आप जाओ, बाजार में जा आओ। ले, 1000 रुपये तू भी टेक ले, किमे काम आ जाएंगे। ठीक है, मैं किमे थारे खातर रसोई का बनवा दूंगी मंगवा के, हैं? अच्छा, फिर तो ब्याह भी जाए आऊंगा, नए कपड़े आ जाएंगे तो, हैं? हाँ, ठीक है। देख, कितना टाइम हो गया मेरे ब्याह ने। हर रुपया की भी महिमा अलग सै, किसे ने मिला दे है और किसे ने दूर कर दे। आज मेरा आदमी पहली बार मेरे ते ढंग ते बोल्या है, और वो भी इस गांधी की वजह ते। मधु। हाँ शालू। मैं नू कहूँ थी, आज मैं तेरे जेठ से बात करी। हैं? और कई देर बैठ के मेरे ते बतलाया, और वो है ना दुखी भी हो रहा था, उसने पछतावा हो रहा है। अब 2 साल हो गए, वो मेरे गेल जिसा व्यवहार कर रहा था ना, उसने नहीं करना चाहिए था। तो या तो खुशी की बात सै, बावली सोले लाग गए। हाँ बेबे, आज लागण लग गया है अक मैं मेरे बाबू ने ब्याह के विदा कर दी और मैं सच में सासरे में हूँ। ना तो आज तै पहले तो ने यो घर सिर्फ कैद खाना था, जिसमें सासू की फटकार थी और धणी की तकरार। बेबे, या सासू की फटकार तो इब भी धरी है, इसका इलाज करना पड़ेगा, नी ग्रहण लागदी खुशियां पर वार नी लागेगी। सही कहवे है, पर मैं तन्ने नू बताऊँ ने, अपने धणी भी डरे इसते, और अपने धणी छोड़, इसका खुद का धणी भी डरे है। अभी के करां इसा, जिसते या सुधर जा, समझाए तो या सुधरे कोन्या, किसे ने जड़ में ही ना बैठण देती या। जड़ में के ना बैठण देती, इसका इलाज आपां ने करना पड़ेगा। फिर बेबे, मेरी तो मानन तो इलाज तो एक ही है, दो बहू हाँ, दो बेटे हैं, और साथ तो इसका बाबू भी ना दे, ले ले हाथ घाल के। मैं तो साथ सुथरा है, तू बता के करना है? बस तो चाल, देर करांगे और सर पे बैठेगी। इब तो देख लेंगे इसने, आजा। तुलसी सूख ए गई, देख ले। जाला देख क्यूकर लाग रहा सै। क्या करा माँ? तार ले फिर, लाग रहा तो माँ। क्यूकर बोलण लाग रहे न्यू? अर घर का काम कर लिया सारा, जो ठाली हांडण लाग रही। जी तो ऐसा करे माँ, हम काम तेरा कर दिया। हाँ। घर का तो म्हारे पे बनता है ना। क्यों? घर का काम करण जोगी तेरा छोड़ी नहीं, खाण ने तू दे ना, नहाण ने तू दे ना, बता। सुख चैन तो इस ढूंढ में है ही नहीं। घणी जबान नहीं चालण लागी तेरी, इतना हौसला कड़े तै आया है, न्यू भी बता दे फेर। हौसला वाली के बात सै माँ इसमें, घर है हमारा, सदस्य हैं इस घर के, गलत ने गलत और सही ने सही भी ना कह सकते इब। तू तो जज बन गई। अरे मैं रीडर सूं इसकी, बतेरे दिन सासू वाले अत्याचार कर लिए तने, इब तेरी सजा का टाइम आ गया है। थम सजा दोगी मन्ने? क्यां तै ना दे सकां हम, हाथ पैर कोन्या? अक या नो बड़ी जबान तेरा ही हमारा कोन्या। बोली बे, बोलती क्यां तै कोन्या? तू तो तर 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 चाली जाती रही, कच्ची की ढाल जबान है। मैं थारी जबान ना काट लूंगी। दिखावा माँ, मेरे ते बात कर, तू बात कर, मेरे ते बात कर। और आज के बाद में इस घर में वो ही होगा जो हम चाहवांगी, वो ही काम करांगी जो म्हारा मन चाहेगा, ना कि जो तू चाहेगी। के कही? माँ, के करण लाग रही सै यो? तू? हाँ। मन्ने कहा या बात? तन्ने कहूँ सूं। लुगाई के गुलाम, आज ताईं तो कदे तेरी जबान ना पाटी, आज तेरी माँ के स्यामी बोला है। मेरा बाबू भी कोनी बोलता तेरे स्यामी, कोसा तेरा गुलाम हो रहा के? अपनी शर्म में कोनी बोलता हो, और मैं भी मेरी शर्म में चुप था। अर बतेरे दिन कर ली माँ शर्म, इब नू पार पड़े कोन्या। कह तो सलीके से तू रह ले, ना तू न्यारा कर, हम न्यारा रह। हाँ तो न्यारा रह तो चले जाओ, ये ढूंढ तो मेरा सै। ब्याही आ रही है इसमें। तेरे बाप का तो ना ले आई। तू भी ना ले अपने बाप का ते। इब शांति होगी, स्यामी बुलवा के ना। ये शर्म करे थी तेरी, तेरी या हो रही सै, कानून लगाई जाएगी। के कानून लगा दिए? और के गलत कह दिया और के कर दिया? तो सही भी के कह, सही से फालतू के कही तू? मन को चुप हो जा माणस, तेरी रा पाओगी या? जमाई शर्म करिए। नो आंगली दिखाओगी, मेरी माँ की आंगली कानी कौन लखाए जा? देख, यो सै मेरा बेटा तो मेरी मेर में बोल सै। साचा हो रहा हूँ माँ, ये मेरे बाबू की करामात सै। जब टाइम पर तेरा इलाज बांध दिया, तो क्यां नै इतना कुटेबा होना था घर नै? के कहण लाग रहा तू? इब तो मेरी मेर भरा था। ठीक कहण लाग रहा सै माँ, तन्ने रिश्ते की कदर कोनी। माँ किसे ने भुंडी ना लाग्या करे, पर तन्ने कोई कर्म माड़ा करके ना दिखाया आज तक। हमेशा चौधर पैसा, चौधर पैसा। कित लेके जागी इस पैसे ने? ये हाड गोडे टूटने भी हैं तेरे। अब पैसे भी म्हारे, बरतने भी हमने, तेरा मरदे ही फूकूंगा, बता के कर लेगी? अरे मेरी बात सुन ले भाई माँ, हम दोनों जणी इन दोनों छोड़ के जावांगे, और ये तेरे के लिए रहे के ना रहे, वही देख लेंगे। चल, चल, यहाँ पर तो। अरे नामर्दा के लिए हम क्या करांगे? कमाई का सुख थारा ने, काम का सुख थारा ने, बोलण का सुख थारा ने, इसकी गुलामी करो तम तो। यो फैसला ठीक लिया बेटी, मैं भी कोनी रहूं आड़े। इसी बात करण लाग रहा सै बाबू। अरे सही बात करण लाग रहे हाँ, बावली बूच बात करण लाग रहा, जाण दे नहीं ने। नू कुकर जाण दे, ढूंढ उजड़ जागा नू तो। मेरे पर मरवा लिए माँ पोचा, अरे यो मारेगा बुहारी। मैं ना मारूं। उसनवा लिए चून। अरे ये चला देंगे तेरी वंश बेल। ना बेटा, देख मानू हूँ, मन्ने बहुत बड़ी गलती कर राखी है। बहू थी, मन्ने बहू भी ना समझी, बेटी तो समझना बहुत दूर की बात सै। सारी हाण एक एक पीसा खातर तरसाई जाऊं, कोई चीज ल्याणी हो, उसने न्यू कह दी कोना ल्याणी, क्या जरूरत सै, न्यू ये काम मगरमच्छ के आंसू सै, निकलो। ना, न्यू कुकर लिकड़ै है। देख बेटा, गलती होगी मेरे ते, आज पाछे जमा इस तरह रहोगी, इस तरह चाहो अपने घर में कुछ भी काम हाथ जोड़ लिए इसने, गलती मान ली, ताली कुंजी कोने दी इब तक है। भाई ताली कुंजी दे दे बहुआ ने, मन्ने के करना तो है? ताली मैं के पल्ले बांध रही, उड़े धरी है भीतर। हाथ जोड़ू। दे दूंगी। मसा आजादी मिली हमने, जी लेने दे शांति तै। चल रे अपनी ने लेके। ना बेटा, कित्ते कोनी जाणा, आड़े रहो। तम मन्ने जिस तरह रखोगे, दो टूक टेम पे दोगे तो खा लूंगी, ना बैठी रहूंगी। एक एक महीना का तो खर्चा दे पहला हमने, घूमण जावां बाहर और उस फैक्ट्री में पाणी टेकांगे। ठीक सै। इतने साल कमा लिया, म्हारा हिस्सा मिलता हो तो बता दिए उसमें। मैं कर लूंगी तेरे मामा तै बात, बाकी पीसे तिजोरी में धरे हैं और ताली भी भीतर है, मैं इन बहुआं ने दे दूंगी। माँ। हाँ, या बात ठीक सै। ताली तो तू ही रख, पर जिम्मेवारी है ना, जिम्मेवारी के हिसाब तै चला, और रिश्ते ना, रिश्ते के हिसाब तै चला। अर हम गुलाम कोना माँ, बालक हां तेरे। पैसा सब कुछ नहीं होंदा माँ। टेम पे। कोई बात नहीं, इब थमने जो चीज ल्याणी हो ना, ले आइयो। ताली कदे ना रोकूं। अरे मैं ठा के ले आऊं सूं भाई। उड़े धरी स्लेब पे। भाभी ठा ले ना। मैं ठाऊंगी। एक तो बचाई है, दूसरा का हाथ में चली जागी। अरे रहण दो ताली ने, माँ ने जिब कह दी, आपके हिसाब तै होगी ठीक ही बे। ना, ले लेण दे। ठीक सै, जिम्मेवारी संभालेगी, मेरे भी सिर का भार कम हो जाएगा। अच्छा।